काली माई के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन काली माई अनधन परिवार हो। अनधन काली माई अनधन परिवार हो। शिव गुरु के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन अनधन शिव गुरु अनधन परिवार हो। अनधन शिव गुरु अनधन परिवार हो। बजरंगी बली की गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन बजरंगी बाबा अनधन परिवार हो। देवता देवी के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन देवता देवी अनधन परिवार हो। मम्मी पापा के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन मम्मी पापा अनधन परिवार हो। चाचा चाची के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन चाचा चाची अनधन परिवार हो। भैया भाभी के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन भैया भाभी अनधन परिवार हो। अनधन भैया भाभी अनधन परिवार हो। दादा दादी के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन दादी दादा अनधन परिवार हो। मामा मामी के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन मामा मामी अनधन परिवार हो। नाना नानी के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन नानी नाना अनधन परिवार हो। अनधन फुआ फूफा के गुड़वा लगी के बैठिया बाबू चौकावा हो। अनधन फुआ फूफा अनधन परिवार हो। अनधन फुआ फूफा अनधन परिवार हो।